Dnyandev Tukaram. Siyavar Ramchandra भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महाराज श्री रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुदेव योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतान की जय। धने धने राम प्रभु तारी माया। धने सेवालाल बोले। लंगडो चढो रे गड मूको बोले, बाबालाल बोले। आंधळो वाचो रे पोथिया बेरो सुणे, सेवालाल बोले। अरे बोल रे वेदा वाणी गावे। सेवालाल बोले। भाटो उतरगे, उतरगे साधु जने। बाबालाल बोले। दीन दुखी रे प्रभु तारी वाटे जोवे। सेवालाल बोले। आहो, धन्य धन्य प्रभु तार माया धन्य। अशा प्रकारती भगवान परमात्मार माया कोई आचार्य छ मेरे सज्जनो। अशा प्रकारती आजेरो कार्यक्रम पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज येनुरे 15 फेब्रुवारी निमित्त आपण कार्यक्रम लिदे। आज 2018 रे माई दुसरो भाग तमारे हातेर माई देरो छु मेरे भाइयो। अरे बंजारा समाजेन सेन हात जोडतानी नम्रतेर सूचना छ की मारो गायवाळो मंडळ कवी गायक सुरेश महाराज, रेवाळो हिवरखेडा, मंठा तालुका, जिल्हा जालना। आणि मारो साथीदार मंडळ छ अंकुश चव्हाण आणि उनुरे साथोसाथ हमारे विष्णु चव्हाण, वसे ढोलकी सम्राट गजानंद वायदंडे आणि उनुरे साथोसाथ तबला वादक कैलाश महाराज वीरगव्हाण आणि हमारे भाई राम चव्हाण थाळी वादकेन साथ दच आणि राजाभाऊ हिरामण चव्हाण या हमने झांजरीन साथ दच। अशा प्रकारती सेरो सहकार्य लेतानी म आजेरो कार्यक्रम सेवादास महाराजेर चरणी अर्पण करू छु आणि 15 फेब्रुवारी निमित्त मारे बंजारा बांधवेन सेर अभिनंदन करतो हुयो चालू विषय सुरुवात करू छु। सुरुवात करू। रूडिया जो गणपती तोन ओवाळू आरती, करू भजन सुरवाती। आजो रे जो गणपती, आजो रे जो गणपती। रूडिया जो गणपती तोन ओवाळू आरती, करू भजन सुरवाती। ओहो हो। गणपती, आजो रे जो गणपती। भवनेरो तू राजा, सद्भावेती कर तारी कोनी? तारे कन बुद्धिरो भंडार, मांगू भीख करे सकदार। अन उभो तारे दरबार, दे दे बुद्धि सतेरो विचार। उभो तारे दरबार, दे दे सतेरो विचार, दास सुरेश गाव प्रेमेती। आजो रे तू गणपती, आजो रे तू गणपती। ऋणी आजो गणपती तोन वोवाळू आरती, करू भजन सुरवाती। आजो रे तू गणपती, आजो रे तू गणपती। ओ हो हो हो। तारे कन बुद्धिरो भंडार, मांगू भीख करे सकदार। अन उभे तारे दरबार, दे दे बुद्धि सत्यरो विचार। आपणे बुद्धि प्रदान करेवाळो असो पवित्र परमात्मा, जेन वंदन करे शिवाय कार्य सिद्धि नी जायनी करता आपणे ज्ञानेर बुद्धि संपादन करे करता। अरे प्रभु पवित्र परमात्मान वंदन करतानी चालू विषय सुरुवात करा। असो जगद्गुरु सेवादास महाराज ए अनाड़ी समाजे माई, ए अनपढ़ समाजे माई जन्म लेतानी ए समाजेरो दुर्दशा काढो आणि ए समाजेन काहीतरी मार्ग दिशा कीदो करतानी अब सवार 15 फेब्रुवारी ए भगवान परमात्मारो जन्म वेतानी आपणो समाज असो महान एर माई चलेगो करतानी एक भजन छ। सेवा भाया जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। सेवा भाया जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। साल 1739 दुसरो 15 तारीखेन जगेरो कैवारी आयो, भीमारो कुळ उधरायो। जगदारू जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। सुके गंगा वगी धार, पशु पक्षी मचाए लाग शोर, वंजळीन पण फूटी आयो, भीमारो कुळ उधरायो। जगदारू जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। मोर वनेम करे लाग नाच, आंधळेर खुलगी न जोत, सुराखंडेरो किलो धुजायो, भीमारो कुळ उधरायो। मोतीवाळो जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। मोर वनेम करे लाग नाच, आंधळेर खुलगी र जोत, सुराखंडेरो किलो धुजायो, भीमारो कुळ उधरायो। जगदारू जलमेन आयो, भीमारो कुळ उधरायो। हो, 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 हो। सेवा भाया जलमेन आयो आणि ओ भीमारो कुळ उधरायो, भीमारो कुळ उधरायो मेरे भाइयो। ओरे करता मोर वनेम करे लाग नाच, आंधळेर खुलगी जोत, सुराखंडेरो किलो धुजायो। आसो जगेरो परमात्मा जलमेन आयो। जना जना धर्मेर ग्लानी वच, धर्मेरो नाश वच। जन धर्मेरो रक्षण करे करता, धर्मेरो नाश करे करता भगवान परमात्मा जन्म लेतानी ये समाजेरो उद्धार करत मेरे भाइयो। ओरे करता सवार 15 फेब्रुवारीन ओ भगवान परमात्मारो जन्मदिन आपण हर तांडेर माई सेवेन आनंदेती साजरा करे चाय की भगवानेर नामेती जेदन भगवान परमात्मा जलमेन आयो, वदन पक्षु पक्षी सुद्धा मनेर माई आनंदी आनंद करत, मोर वनेर माई नाचच, आंधळेर जोत खुलच आणि वो वांजडीन पाना फुटच। असो भगवान परमात्मा जगेरो मेलात्मा छ ओरे करता जलमेन आयर बाद आपणो उद्धार वच ओरे करता मेरे सज्जनो, ओरो जन्म आपण मनाईचा, ओरो आपण आनंद आपणे मनेर माई लेईचा मेरे सज्जनो। ओरे करता सेवादास जलमेन आयो आणि आतानी काई कीदो? भाटारो नगर बजायो रे बाया। सरसिया घोड़ा गजायो रे। भाटारो नगर बजायो रे बाया। जायो रे भाया, सरसी खोळा गजायो। हा। पान भाटारो वाजा वजायो। हा, हा। आणि हापा बदून कण बलायो, निर्गुणेन धेन लगायो रे भाया, सरसी खोळा गजायो। हा, उ भाटारो नंगारा वजायो रे गजू। हा। बस आपणेन यासो बी नंगारा वजत आयेनी काई। ओरे करता जत भायारो गजर छ रे, वत सेवा भाया हजर छ। भाटारो नंगारा वजाताणी सुद्धा समाजेर जागृती करत छ। बस आपण ओरे सारू काईतरी करते रही चाव मेरे सज्जनो। ओरे करता जंगलेर माई चरायो गावडी, सोबतेर माई लीधो साथी सवंगडी, सेन भक्तीर धडा सिकायो। बाल गोपालेन सेन भक्तीरो धडा सिकायो, धडा सिकायो। आणि जनाती आपण भजन कळो, आणि जनाती आपण भक्तीरो मार्ग कळो। काय सांगू मी संतांचे उपकार, मज निरंतर जागविती। सेवा भाया आपण जागेर माई जागो करे करता एक बंजारा समाजेर माई अवतार लेताणी ए समाजेन जगायो, समाजेन जगायो। अरे काळी धुडेरो सीना घडायो। आदि मायाना भोग लगायो। गोपालेरी पंगत वराडो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काई भाटारो नगारा बजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। अरे काळी धुडेरो सीना बनायो। आदि मायाना भोग लगायो। बाला गोपालेरी पंगत वराडो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काई भाटारो नगारा बजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। बादशाहारो तेर बतायो। नरसिंह दादारो गर्व हरायो। सूरा खंडेरो किलो धुजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काई भाटारो नगारा बजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काळी धुडेरो प्रभु सिरा बनायो, आदि मायानु भोग लगायो, बाल गोपालेरी पंगत वराडो रे भाया, सरसी खोळा गजायो। कैलाश महाराज, सेवादास महाराज काळी धुडेरो सिरा बनावच। पछ काळी धुडेरो सिरा बनाताणी ओ देवीन भोग लगावच। अशो परमात्मा आपणे समाजेर माई छ, निर्गुण निराकारी भगवान परमात्मा आपणे समाजेर माई छ। जर आपण पर विश्वास रखाडे, विश्वासम फलदायकम। जो ओरो नाम लच, ज्याचे खावे मीठ, त्याचं काम करावं नीट। जे कुळेर माई जन्म आवे, ज्या कुळी जन्म आवे, ते कुळ उद्धरावे। अशा प्रकारे जे कुळेर माई जन्म लिदे, हा, ज्याने दिला देहदान, त्याचे करावे चिंतन। जो भगवान परमात्मारे कुळेर माई आपण जन्म लिदे, ओर नामस्मरण वेळोवेळी करते रही चाव, करते रही चाव। वत्रात नव्हे तर बादशाहारो जेर पचायो, नरसिंह दादार गर्व हरायो। जेन गर्व आवगो, ओरो गर्व सुद्धा हरा सकच। आणि जो ओर नामेर माई तल्लीन वच, ओर सुद्धा भगवान परमात्मा काम करच, काम करेच। अरे असो भाया तू सतेरो साई। ए करुण बोलाना कोटी सुनारे नाही। सुरेशेन ज्ञान शिकायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काई भाटारो नगारा बजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। असो भाया तू सतेरो साई। अरे करुण बोलाना कोके सुनारे नाही। बोले दासेन ज्ञान शिकायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। काई भाटारो नगारा बजायो रे भाया, सरसी खोळा गजायो रे। असो भाया तू सतेरो साई, ए गोरुन मोराना को केसु लारे नाही। वारे वा। पछ भोळे सुरेशेन ज्ञान शिकायो रे भाया, सरसी खोळा गजायो। वारे वा। तारे गोरुन केसुला नाही मोराई को तो, हा। तो गोर केसुला नाही मोरगे। हाव। अब ये समाजेर माई काही कमी छ काई? कोनी, कोई प्रकारेर सुद्धा कमी छेनी। हा। हा, जे ओर नाम लच, जे ओर नामस्मरण करच, हाव। भगवान परमात्मा ओरे सारू काही कमी रखाडो कोनी। कोनी। हा। दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव, चोर आणि शाहू सारखा। ऊ सेन सारखो रखाडच, हाव। परंतु जेर जेर पात्रे पर जेर जेर वाढन दच, जैसी करणी वैसी भरणी। जो अंतःकरणे माईती ओरो नाम लच। हाव। एक माटी काही किदो कैलाश महाराज। काय किदो? एक मतलब मतलबी भक्ती कीदो। हा। अरे साधु संत तो के, मतलबी भक्ती छोड, नारळ मत फोड, देवेन मत फसा। देव फसेवाळो छेनी, तोन सारी जग कीदो निर्माण। वा रे वा। एक माटी काई कीदो? काई? सेवादास महाराजेन प्रार्थना कीदो। काई कीदो? देख कलागो सेवादास महाराज। हा। कलागो, म ई सोयाबीनेर खळो लगा मेलो छु, म एक सवा खंडी सोयाबीन येद। हा। तोड सवा मणेर एक नारळ फोडू छु, नारळ। फोडू छु। आता नारळ तो फोडे र। हा। तू नारळ लेन के दकाने जायेर काम न र, ओर खेतेर माई नारळेरो झाड र। झाड आयो, झाड ओर खेतेर माई र। हा। माटी काई कीदो? काई कीदो? नारळ तोडे सारू झाडे पर चलगो। हा। झाडे पर चलेगो। हा। नारळ तो तोड लीदो महाराज, परंतु हेट देखतो तो आकाश पाताळ एक दिखाय लाग। अब वोतेती जर कलागो म हेट पडू छु, तो मरेशिवाय रुनी। जना सेवादास महाराजेन विनंती कीदो, खळो गिळो जायत कलागो पर, परंतु मन आती सके साथेती हेट लेजो, सवा मणेर भंडारो करू छु, भंडारो। करू छु। अब देव तो काई भावेरो भूको, देव भावेचा भुकेला, सेवादास महाराज ओर भंडारे भूको न र। हा। तरी परंतु ओर भाव देखतानी माटी आधेर माई आयो। हा। आधेर माई आयो जना माटी बी कच, भा केलागो, दनमान खराब छ केलागो। अब सवा मणेर तो जव कच क न जव कच, परंतु आठ पालीरो जरूर करू छु, जरूर। करू छु। जना तिसरे टपाप आवगो, जना माटी चार पाली प आवगो। हाव रे बापू। कनेशिक जमीन दखाई, हा। जना माटी हेट उडी मार दिनो, आणि ऊंच झाडे सामने कच, अरे बाप रे केलागो, आजेती ये झाडे चढणू ही न चाय, अन भंडारो करणू ही न चाय। सेवालाल महाराज की जय। बस जना आपण अशी मतलबी भक्ती करिया, हाव। जना आपणेन मतलबेती देव मळेवाळो छेनी। मळेनी रे बापू। मतलबेती देव मळेवाळो छेनी। अंतःकरणे माईती भक्ती करणू लागी। एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. जना आत्मचिंतने माईती ओर नाम लिया, हा। जना जुरी राजार नाव पाणीरे माई डगमग करीती, ओर नाव लगायो। कहा लगायो? ओन जात वित गोत कुळ शीळ मात भजका त्वरित भावना युक्त। ओर कन जात छेनी, पात छेनी। देव फक्त भावेरो भूको छ, भावेरो। भूको छ। एक ठिकाणी भक्त जसे वोन हाक करच वसो भगवान परमात्मा हाके सरशी घालुनिया उडी हाके पर आताणी भक्तेरो जसो काम करच करत नाही भजनेर माई कच। मारे सेवकेरी महिमा बडी, हाके पर घालो उडी सेवकेरी। ए महिमा बडी, हाके पर घालो उडी। मोतीवाळेरी महिमा बडी, हाके पर घालो उडी सेवकेरी। ए महिमा बडी, हाके पर घालो उडी। अरे जुरी राजा बोल हाक मारो। सागरे माई वसलारो। दिवस जन बंद पडी, हाके पर घालो उडी सेवकेरी। महिमा बडी, हाके पर घालो उडी। अरे भाव देखण और दाटो दाटो। डावे हातेती ओर नावेन लोटो। लंगा दिनो रे परली तडी। हाके पर घालो उडी सेवकेरी। ए महिमा बडी, हाके पर घालो उडी। ओ हो हो। जुरी राजा तोन हाक मारो, पाणी माही जसो नाव चलारो, अधिवचा जान बंद पडी। नव जुरी राजार नाव सागरे माई डगमग करे लाग। जन भगवान परमात्मान क्रोधेती हाकारो, जन भगवान परमात्मा 12 कोसे परती ओर डावे हातेती नाव लोटो, नाव। लोटो। वो भाव देखतानी आयो आणि आजी ओर भाव कुण दिटो देखो। अरे हाक मारी तोन पारू छोरी। ओरो वेतडू मरगो जन ढवले मरोरी। तुळसे देवेरो म घोडो छोडी, हाके पर घालो उडी सेवकेरी। ए महिमा बडी, हाके पर घालो उडी। पारू छोरी हाक सांभळो। अरे दासन आयो वो पालेवाळो। जीतो जीवंत वेतडूर कुडी, हाके पर घालो उडी सेवकेरी। महिमा बडी, हाके पर घालो उडी। हा, हाक मारी तोन पारू छोरी। ओरो वेतडू मरो जन ढावले माळेम रोरी। हा, देव म कुणसे देवेरो घोडो छोडी। पारू छोरी देवेर भक्त र, सेवादास महाराजेर भक्त, तरी परंतु ओर आघात वेगो, ओर वेतडू मरगो जना पारू छोरी कच, भगवान, म कुणसे देवेर घोडो छोडी। ओन करुणाती भगवान परमात्मा हाक सांभळताणी आयो आणि ओरो वेतडू जिवंत किदो, वेतडू जिवंत किदो। असो भगवान परमात्मा छ, भाव देखताणी आवच आणि भक्ते परेरो आघात निवारच। मागे पुढे उभास राहे सांभाळीत, आलिया घात निवारावे। योगक्षेम ज्याचे जाणे जड भारी, वाट दावी हरी धरोनिया। ओ भगवान परमात्मा हाके पर उडी घालताणी भक्ते परेरो संकट निवारण करच, निवारण करे। केरो सुरेश प्रभु सेवादास। अरे जेरो भाव वरी पुरवच आस। गुण भगतीरी घणी गोडी हाके पर घाल उडी सेवा केरी। हे महिमा बडी हाके पर घाल उडी। अरे केरो सुरेश प्रभु सेवादास। ओ जेरो भाव वरी पुरवच आस। ओन भगतेरी घणी गोडी हाके पर घाल उडी सेवा केरी। अरे महिमा बडी हाके पर घाल उडी। हा। केरो सुरेश प्रभु सेवादास, जेरो भाव वरी मिटावच आस। हा, ओन भक्तेर घणी गोडी। ओ भगवान परमात्मा, हा, जेरो भाव छ, जेर जसो भाव, वसो काम करच, कोनी काई? आपण भाव घाटेम जरी गे तर भावच करणू लागे। आपण भाव थोडसेको छ, अरे टंगळ मंगळ भक्ती जर कीदे तो देव थत्तर मत्तर मळच। कोण कच, एक तत्व नाम दृढ धरी मना। उ पारू छोरी, ओ भगवान परमात्मान असो कोई अंतःकरणे माईती हाकारी जना भगवान ओर काम किदो, आणि वसो बी आपण अंतःकरणे माईती जर ओर नाम लाचा, जना जरूर आपणो काम करच। आपण मतलबी भक्ती जर किदे, निस्ता सेवालाल महाराज के पुरताच जर रे, तो आपणो पच बाकी उद्धार वेवाळो छेनी। ओरे करता जैसे बोले तैसे चाले, त्याची वंदावी पावले। सेवालाल महाराज निस्ता नाम ले करता छेनी, जाणन ले करता छ, आपणो पूर्वीरो देवता छ, कुलदैवत छ। ओर नाम लेणो आपण अति गरजेर वात छ। आणि जो ओर नाम लच, भगवान परमात्मा ओर काम जरूर करच, जरूर करे। कारण की हाई नाम लेर संधी, हाई एक वेळाच मळी छ, एक एक योनी कोटी कोटी फेरा बाद लागे वारा मानवाचा, नटकटताणी जन्मेर माई आयसा। हाई नाम लेर संधी आपणच छ महाराज, हाई बाकी लोकून काही कळेनी। इतर योनीर माई सेवादास महाराजेरो नाम लेतो आयनी, आपण फक्त नाम लेतो आवच। आणि ओरे करता आपण दी दनेर पामण छा, जसे आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। अरे वा वा। दनेर पामण छा, ओरे करता भजन कच। चार दनेरी मळी जिंदगानी। थोडा दनेरी मळी जिंदगानी, प्रभुरो नाम भजला। थोडा दनेरी मळी हो जिंदगानी, प्रभुरो नाम भजला। काया माया बदल छाया। कोई रे जवानी, प्रभुरो नाम भजला। थोडा दनेरी मळी हो जिंदगानी, प्रभुरो नाम भजला। काया माया बदल छाया। अरे इसमें व्यर्थ मन भरमाया। सब व्यर्थ कोई रे जवानी, प्रभुरो नाम भजला रे। थोडा दनेरी मळी हो जिंदगानी, प्रभुरो नाम भजला रे। ती काया माया बादल छाया, इसमें व्यर्थ मन भरमाया। सब व्यर्थ खोई रे जवानी। वा रे वा। जवानी एक धुंदेर माई जारी छ। हाव। धुंदेर माई जवानी जारी छ वरे करता। बालपण तो खेल में गमाया, तरुणपण विषयों में भोया, तुझे आखरी नरक निशाणी। वा रे वा। बालपण रमती खेळेर माई चलेगो, मात्र जवानी धुंदेर माई गमा जावच, पण बुढापणे भक्ती वेवाळ छ काई? वेनी रे बापू। वेळ गेली निघून सोंगाले मागून। अरे एक ना, हा, वेळ चलेगी, साप चलेगो तो घिसणी कुटेती साप मरेवाळो छेनी। वरे करता सेवादास महाराज भक्ती जवानीर माई कीदो। हाव। हा, ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एक बाळपणेर माई, बाळपणो केतरी चाले, भक्ती साधन चलेगो। हाव। आज बुढापणे भक्ती कीनी साधेवाळ छेनी, साधेवाळ छेनी। अरे सोम प्रभु का नाम रे गाया। आयागमन का फेरा मिटाया। जरा भाव रखो गुरु चरणी प्रभु रो नाम भजन। थोडा दनेरी मळी हो जिंदगानी प्रभु रो नाम भजन। सोम प्रभु का नाम रे गाया। आयागमन का फेरा मिटाया। जरा भाव रखो गुरु चरणी प्रभु रो नाम भजन। थोडा दनेरी मळी जिंदगानी प्रभु रो नाम भजन। अरे कहे हीरा जी क्या लेकर जाता? माया मोह में क्यों गोता खाता? जरा समझ धरे मन वाणी प्रभु रो नाम भजन। थोडा दनेरी मळी हो जिंदगानी प्रभु रो नाम भजन। सोहम प्रभु का नाम गाया, आयागमन का फेर मिटाया, जरा भाव रखो गुरु चरणी। हाँ, तेरी दो दिन की जिंदगानी। वरे करता कहे हीरा जी क्या लेकर जाता, माया मोह में क्यों गोता खाता, समझ धरे मनमानी। आपणे मायार माई फसरे छा, मायारे जाळेर माई लंपट वेरे छा, परंतु साधु संत के बाबा रे, हा, हई अनमोल छ, हई एकला चलेगो, तुम्हारा हई नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ, सावधान। काळ आपणे पर टपकन छ, काळेर मुंडे माईती छुटे करता, ओ भगवान परमात्मारो नामस्मरण करणु अति गरजेर छ। आणि हई जन्म आपणे एक वेळा मळो, दुबार मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। कारण की साधु संत के, की हई सहज आंधळे टाळीम जसो कागला सापडो जू मनख्यारो जन्म आपणे अचानक छ, दुर्लभ मनुष्य देह छ वरे करता, अनमोल छ मेरे सज्जनो, वरे करता एक ठिकाणी भजन कछ। काय? अरे अनमोल रतन। अनमोल रतन। अनमोल रतन। अरे अनमोल रतन। अनमोल रतन। सोने सरीकी तारी रे काया। क्षणे माई चली जाय रे वाया। पुन्हा कोनी वो, पुन्हा कोनी मळ भरण। अनमोल रतन। सोने सरीकी तारी रे काया। क्षणे माई चली जाय रे वाया। पुन्हा कोनी मळ भरण। अनमोल रतन। अनमोल रतन करल येन जतन। सोने सरीकी तारी काया, क्षणे माही चली जाय रे वाया। पुन्हा कोनी मळ फरण। सोने सरीको नरदेह छ, हाई नरदेह निदान लागले हाती। उत्तम सार उत्तम गती आसो नरदेह आपणेन सुबुद्ध आसो मळो छ। हाई एक चलेगो, दुबार मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। जन्म मळिया, परंतु मने जन्म कशेरो मळिया हाई केतुवाळो छेनी। हाई देह सोने सरीको छ, हाई शरीर पुन्हा मळेवाळो छेनी। वरे करता कचरेर माई हीरा गमायो। ढुंढा ढुंढा हरे तरी कोनी पायो। अचानक आई, अचानक आई मळगो तोन रे। शरण जाओ। हा। मुखे माही राम नाम गाओ। वा रे वा वा। सुरेश हात जोडन करल येण जतन। हाव। हाव, हे अनमोल रतन छ। एन आपण जतन करी चाव। हा। नता एरमाई कैलाश महाराज, अब जवानीरे माई, माई काही भररेत लोक। हाव। असो आपण हाटेर थैली जर हाट करन लेगे, हाव। ले जाते, ले जाते खाली करणू लागच, निस्ता परबाती स्थानी जर हाणू मेल दिने, हाव, थैली खराब वे जाव, वास मारे लग जाव छ। हाव। बस हाई एक भगवान दिनो जको थैली छ, एरमाई काही भरे तो चाले वाळो छेनी। छेनी। भरे करता आचो भरा आणि येन जतन करा, जतन। आणि हमारे तरुण पिढीने एक हात जोडन नम्रतेर सूचना छ की व्यसन मुक्ती पर आपण जावा आणि थोडा व्यसनेती सुद्धा अलिप्त रहा, कारण की हे हमारे व्यसनेती हमारे ही पुढी खराब वेती जारी छ, हमारा आयुष्य घटते जारे छ मेरे सज्जनो। ओरे करता व्यसनेती अलिप्त रेताणी हमें शरीर संपत्ती पर ध्यान रखाडा आणि काहीतरी सत्संग करा, सत्संग। आणि कधी कधी तो लोक परमार्थ आवडेनी, गोड परमार्थ लागे कडू। पछ हाई हम शरीर भरोसे जावाचा, हाई श्रृंगार देखाचा, परंतु साधू संत के लागे, हाई श्रृंगार कामेरो छेनी। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे आपणे पर काळ टपकन छ। हाव। आपण कतराई सुशुद्ध आणि कतराई सुंदर जरी विहा, तो एक दन आपण काळेर मुंडे माई जायवाळा छा आणि एक दन अंगार आपण खायवाळो छो, खाये करतानी एक भजन कथा। तारो शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। आय शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। तारो शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। आय शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। करा दिनो तोड उसळव धारा। बिन कमी कहा करीची शणगारा। पछ फुट जाय घडिया कुणेरो, करजा प्रभु रामेरो। आय शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। अरे घरा बाळो तोड उसळव धारा, बिन कमी कहा करीची शणगारा। फुट जाय रे घडिया कुणेरो, करजा प्रभु रामेरो। शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। ई शणगार जैसा कामेरो, एक कर्ज प्रभु रामेरो। आपणे पर कर्ज छ, ज्याने दिला देहदान त्याचे करावे चिंतन। आपण जन्मेन आयछा, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधवया। भगवान परमात्मान के हमने, हा, ये नाशिवंत देह हमारो मातारे उदरे माईती, हम ये गंधके माईती भार काढ, हम तार नामेन कराई विसर कोनी पडा, परंतु कलियुगेर धावा लागते साथ हम भगवानेती बेईमान वेगे, बेईमान। आणि गर्भेर माई वचन दिने ती की तारे नामेन कराई विसर कोनी पडा। सोहम शब्द भुलला, कोहम शब्द विकासला, मायेने भुलला चारी जन्म। असे हम लारे से जन्म भुलगे, भगवान देवी वात भुलगे, वात भुलगे। आणि भगवान परमात्मा आपणे कोई असो उपकार कीधो। अरे नाक दिनो, डोळा दिनो, दिनो तोन कान। आवडेती सांभळो हरिरो भजन। का सांभळण वेरो जिरा मेरो, करजा प्रभु रामेरो। ई शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। अरे नाक दिनो, डोळा दिनो, दिनो तोन कान। आवडेती सांभळो हरिरो भजन। का सांभळताणी वेरोची मेरो, करजा प्रभु रामेरो। ई शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। नाक दिनो, डोळा दिनो, दिनो तोन कान। आवडेती सांभळो हरिरो भजन। कहा सांभळण वेरोची रे बेरो, ए कर्ज प्रभु रामेरो। हा, कैक तो सांभळण बी बेरे वे जावच। ईश्वर सिंग बापू भजनेर माई कच की आपणेन कमल मुख कसे सारू दिनो, नाम भजे सारू दिनो, कमल मुख हरि भजे सारू दिनो। अरे नाक, डोळा, कान असे अवयव भगवान परमात्मा आपणेन दिनो, कसे सारू दिनो, काहीतरी वरे कामी लागी चाव करतानी, कामी लागी चाव। अरे हात दिनो, पग दिनो, दिनो तोन मुख। संसारेम सार कर मळ जाय सुख। मत लोभी बणे सदा मेरो, करजा प्रभु रामेरो। ये शणगार जैसा कामेरो, करजा प्रभु रामेरो। अरे हात दिनो, पग दिनो, दिनो तोन मुख। देहदान, जाणो उपकार करो हरिरो भजन। हा, दास सुरेश हात जोड़रो एप करजे प्रभु रामेरो। आपणेन भगवान परमात्मा जन्म कसे सारू दिनो, सत्कार्य करे सारू दिनो। आछो रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। गोरु सारू रेगो भाया बाळ ब्रह्मचारी। भगती याडी जगदंबारी। गुण देवी अन बोला सबने माई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग भरताणी गती दिटे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग फरताणी कती दिठे चोकाई रे, सेवा सरीको संत जगेर माई। गोरु सारू रेगो भाया बाळ ब्रह्मचारी, किदो भक्ति जगदंबारी, ओन देवी आन बोल सपने माई। देवा सेवादास महाराज भक्ति करे सारू लट्टा कोनी रखाड़ो, कदी जंगल झाड़ी हिंडो कोनी, कदी तप सुद्धा किदो कोनी। आसो भगवान परमात्मा, देवी ओरे लार लागी, भक्ति ओरे लार लागी कि भाया तू भक्ति करल, भक्ति करे। आणि घणे लोक भक्ति सारू बेजार वेगे। हा, साधु संत कच की भक्ति छेनी साळी भोळी, ऊ छ सुळे परेर पोळी। सुळे परेर पोळी जस बंदुकेर गोळी, भक्ति साळी भोळी छेनी। आणि हाव भक्ति आपणे सेवादास महाराजेरे लार लागी, लार। अरे भक्ति सारू घणे लोक वेगे बेजार। भाया अंग अंग भगती ओरे लार। आसो योगी छेनी तिनी तालेरे माई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग भरताणी कती दिठे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। साती देवी अन उठी ओरे पुठे लार। नरेरी तो नर बणायो देखो चमत्कार। बांधो देवीन पाको बचने माई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग भरताणी कती दिठे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। साती देवी अन उभी ओरे पुठे लार। अरे नरेरी तो नर बणायो देखो चमत्कार। जग भरताणी कती दिठे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। साती देवी आन उभी ओरे पुठे लार, ऊ नरेरी नार बणायो देखो चमत्कार। पक्को बांधो देवीन बचने माई। याडीन को माता, म तार भक्ति करू छू, परंतु तोन मार जीभे पर रेणु लागिय। हा, जीभे पर रेणु लागिय। आसो भाया देवीन बचनेर माई बांधो। ई जना मात्र भगवान परमात्मा नारदेर नारदी किदो, जसो कृष्ण भगवान सेवादास महाराज चिंगर्यार चिंगरी किदो, कृष्ण भगवान दही भात काला खरायो जो सेवादास महाराज धुडेर सीरा बणाताणी खरायो। भगवाने माई काई फरक छेनी, फरक छेनी। आणि 350 वर्षे अंग वचन केगो। अरे केगो जकोणी बोल जगे मा वेगो। केनी सवारेरो आज केतु आहे काई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग भरताणी कती दिठे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। 350 वर्षे अंग वचन केगो। केगो जकोणी बोल जगे माई वेगो। केनी सवारेरो आज केतु आहे काई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। जग भरताणी कती दिठे चोकाई रे। सेवा सारीको, माया सारीको, संत जगेरे माई। 350 वर्षे अंग वचन केगो आणि केगो जकोणी बोल जगेर माई वेगो, केनी सवारेरो आज केतु आहे काई रे। कैलास महाराज, आपणेन सवार काई वेवाळो छ, तो को केतु आवच काई? केतु आयनी। परंतु सेवादास महाराज 350 वर्षे आंग जे वात केगो, जकोणी आज भी बोल घडरे छ। अब देखो, वाल्मीकि ऋषि रामायण केगो, राम जन्मेरे आंगच केगो नी। हा, राम जन्मेरे आंग रामायण केगो, परंतु वो रामेन ओर सरीको वागणू लागो। जसो सेवादास महाराज भी आज जे वात केगो छ, वसो आज देवीन वसो घडाणू लागरो, घडाणू लागरो। ओर बोल, ओर बोल अनमोल छ मेरे सज्जनो, ओर बोल, हा, सोने सरीक छ, ओर बोल अमर वेगे, अमर वेगे। अरे निर्गुण निराकारी समाज बनायो। अनाड़ी समाज देन ज्ञान सिखायो। दास सुरेश गावा भजन माई रे सेवा सरीको। भाया सरीको संत जगेरे माई। जग भर दाड़ी दीठे चौकाई रे सेवा सरीको, भाया सरीको संत जगेरे माई। निर्गुण निराकारी समाज बनायो। अनाड़ी समाज देन ज्ञान सिखायो। दास सुरेश गावा भजन माई रे सेवा सरीको, भाया सरीको संत जगेरे माई। जग भर दाड़ी गती दीठे चौकाई रे सेवा सरीको, भाया सरीको संत जगेरे माई। निर्गुण निराकारी समाजेम आयो। हाव। अनाड़ी समाज जेन ज्ञान सिखायो। हाव। दास सुरेश गाव भजने माई रे सेवा सरीको संत जगे माई। आसो संत समाजेर माई। हाव। हा, आयवाळो कोनी मेरे सज्जनो। आसो संत वेताणी चलेगो। हा, अखंडित ओरो नाम छ। हा, भूतो न भविष्य आसो नाम करताणी चलेगो। हाव। वसो आपणे समाजेर माई काय सांगू मी संताचे उपकार, मज निरंतर जागविती। वा रे वा, वा। समाजेर माई अनेक अनेक महान संत वेताणी चलेगे। हा। आणि आज भी संत छ, विश्वासम फलदायकम, जे पर विश्वास मेल्या, हा, औ संत मात्र आपणो, हा, जीवेर उद्धार करछ, उद्धार करे। अरे करता जीवन यात्रा सफल करे करता करलो बेड़ा पार, चढ़ालो भक्ति प्रेम की तार। करलो बेड़ा पार, चढ़ालो भक्ति प्रेम की तार। हरे राम नाम को भव से जाना, माया समंदर तर के जाना, करो जन्म का सार, चढ़ालो भक्ति प्रेम की तार। प्रेमेर माही। हा, प्रेम प्रेम सब कोई कहे, ना प्रेम जाने कोई, एक बार प्रेम जाने तो लाखों जन्म का फल होय। प्रेमेती आपण यात्रा सफल वे जावच मेरे सज्जनो। अभ्यास सीढ़ी चढ़कर जाना, निज धन अपना पास ही पाना, लेकिन संतों की सुनो पुकार। साधु संत आपणेन जता जतान केरे छ। साधु संतेरो, संतांच्या, हा। संतांच्या विभूती। संतांच्या विभूती जगाचा कल्याण, देह कष्ट वित्ती परोपकारे। साधु संत आपणे सारू देह झिजाताणी केरे छ। करताणी दास मदन ने ये पद गाया, गुरुदेव का उन्हें दर्शन पाया, विश्वास एक निराधार। हमारे गुरुदेव माऊली मदन महाराज रेवाळ जिंतूरकर, उनरो हमने खूप कोई असो मार्गदर्शन छ, आणि ये पद आछे आनंदेती गाये। हा, वसो साधु संत आपणेन बार बार जतान कच बाबा रे, की ए जीवन यात्रा सफल करे करता संतेर चरणी जाणू लागच, जाणू लागे। आणि वरे करता आपण नामे बिना गती छेनी, वरे करता साधु संते बिना गती छेनी। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। ए नामेतीच मनख्यार जीवेन उद्धार वच करताणी एक भजन छ। अरे नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। अरे नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। अरे नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। नामेरे बाई रे घणी शक्ती। आटा तरगे वो पाणी उपरती। तू तरजो झोके झोकेती, भजन तन मनेती। अरे नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। नामेरे माई रे घणी तर शक्ती। आटा तरगे पाणी उपरती। तू तरजो झोके झोकेती, भजन तन मनेती। अरे नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। ओ हो हो, नामे बिना छेनी गती, लेकिन भजन तन मनेती। भाटा नामेर माई घणी शक्ती, भाटा तरगे पाणी उपरती, भाटा पाणीर माई तरच महाराज। पछ आपण मनख्या तरे काही नवल छेनी, भाटा सुद्धा ओर नामेती पाणीर माई तरच, मनख्या जरूर नाम लेवाळो, हे संसार रूपी सागरे माईती परत तरच, परली तडीन। भाटा तरगे पाणीरे माई। ई मनख्या तरे काही नवल छेनी। पार तरजो रे सागरेती, भजन तन मनेती। हरी नामे बिना छेनी गती, भजन तन मनेती। चावछ आधार, हा। तो जगावछ चैतन्य ज्योती, ओन भजल तन मनेती। वा रे वा। साधु संत, हा सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा काय करी। वा। आपणो सद्गुरु, हा सद्गुरु आपणेन ये जीवन यात्रा माईती सफल करछ मेरे सज्जनो, तो जगावछ चैतन्य ज्योती। आपणे माई जागे माई जागो करे करता, आपणे माईरो चैतन्य परमात्मा जागृत करे करता एक सद्गुरु संगत लागछ, संगत लागे। करे करता शेवटेर हमार आस की हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी न चुकू दे हरी। अशा प्रकारती अवस हम पोरार सुद्धा वारकरी छा। प्रभु, हमारो 12 महिनार वार्षिक वारी मत चुके दन, हमनेन तार दासेरो दास बनाल। करताणी हई असे पद्धतीरो कार्यक्रम तमारे चरणी अर्पण करू छूं मेरे भाइयो। आणि ये कार्यक्रम स्वाद लेते रिहो आणि जेन हई कार्यक्रम आवडगो आणि जेन आवर्जून कार्यक्रम चावछ, वे करता म गायवाळो सुरेश महाराज हिवरखेडा, मारो मोबाईल नंबर छ 9764627385 आणि दुसरो नंबर छ 9011541251, असो संपर्क छ। ये पर संपर्क करताणी कार्यक्रमेर मा सेवा संधी लिहू। आणि हमारे साथीदार मंडळ, हमारे अंकुश परसराम चव्हाण, ई मारो झिलकरी, आणि ओरो साथोसाथ विष्णु अंबादास चव्हाण, ई सुद्धा हमारो भाई, ई झिलेन साथ दछ। आणि हमारे गजानन वायदंडे, ढोलकी सम्राट, आछो उत्कृष्ट कलाकार छ। ई नवा रेवाळो नवाती ता वणरो ढोलकी वजाताणी साथ करछ। असेच हमारे हरिभक्त पारायण कैलाश महाराज रेवाळ इरगवान तांडा, वो सुद्धा हमनेन तबलान साथ करछ। आणि हमारे भाई राम उत्तम चव्हाण, ये हमनेन थाळी वजाताणी साथ करछ मेरे सज्जनो। ओन कछ, एकल्याचा नव्हे खेळ, म्हणून जमविला मेळ। वा रे वा। अशा प्रकारचे आहे मेळ। हा, आणि हमारे मातोश्री शांताबाई उत्तम चव्हाण आणि हमारे पिता उत्तम बंडू चव्हाण येनरो आशीर्वाद आणि हमारे गुरु गोपीचंदजी महाराज, गुरु मदन महाराज सेरो आशीर्वाद लेताणी हई तमारे समोर जे कार्यक्रम दिनो छूं, एन आछे प्रकारती आनंद लिहो आणि वरे करता शेवटेरो भजन बोलताणी मारो कार्यक्रम समाप्त करियो। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। अरे रामनवमीरी जत्रा भरावा, पोरा तारा दूर दूरेती आवा। इच्छा पुरी कराचा सेरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। गुरु पौर्णिमा आषाढी वारीना, रामराव बापूर जन्मदिनेना, वेगी गर्दी भक्तेरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। अरे नाम लेताणी वाटेन चाला, यज्ञ घडाचा पाऊला पाऊला, चूक 84 फेरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। हम पौरार वारकरी, वारी मत चुके द हरी। आस हमने संतेर सेवा घडे द आणि आसो भगवाने नामस्मरण वेद करताणी आतरा बोलतो हुयो मारो कार्यक्रम समाप्त करू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर।